ये हरे बेलदा के पास में हवे कारू कन्या, उहाँ के मंदिर हरे ये दे, शिवलिंग वाले हरे ह। अउ ओती बर हवे कारू कन्या माँ के मंदिर हवे। एकदम धूप करे संगवारी हो, हमन हा हन इसने खुला पैर, पैर ह एकदम जरत हवे। पानी वानी छींच लेथन, ओकर बाद चलबो अंदर में। एदे नारियल वारियल भी ले हवन हमन ह चघाए बर। अभी पूरा साफ सफाई चलत हवे, नवरात्रि आने वाले हवे तेकर सेती ओदे। एकदम कटकटाक धूप करे हवे। ये हरे संगवारी हो, माँ कारू कन्या दाई के मंदिर अंदर वाले। अब हम चलते हैं। हमन ह जात हन घर में। एकदम जरत हे गोड़ ह। तो संगवारी हो, हमन पहुंच गए मंदिर के अंदर में। अउ दू झन लड़की मन आए रहिस हे आरती वारती करे बर। अउ अब हमन ह बस अगरबत्ती नारियल ले हन ना, तेमे के अगरबत्ती ल बस जलाए वलाए हन, ओकर बाद सीधा आरती चालू कर देन संगवारी हो। ज्यादा लेट नइ करत रहे हन। अउ ऊपर में जो नारियल बंधाए दिखत ना संगवारी, ते पूरा मन्नत मांगे वाली नारियल हे, ऐसे बांध दिए जाथे इंचा। तो त संगवारी हो, मोर आरती वारती तो हो चुके हवे। अब मैं भगवान जी ला प्रणाम करत हवं संगवारी हो। ओकर बाद में अउ भगवान हवे, मतलब कि एकर मंदिर में ना पूरा चारों मुड़ा भगवान ही भगवान हवे। त सबसे पहली मैं माँ कारू कन्या के आरती करे हवं। ओकर बाद अब मैं करूँ नंदी महाराज के संगवारी हो, काबर कि साइड में हवे। अउ ओकर बाद शिवलिंग हवे संगवारी हो छोटे से, अउ बड़े वाले शिवलिंग में जाहूँ तो ऊंचा लेके देखाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो देखो, त ना संगवारी हो, मैं ना घूम घूम के पूरा आरती करे हवं, काबर कि ये वाले हिस्सा में पूरा मंदिर ही मंदिर हवे, तेकर सेती मतलब पूरा भगवान ही भगवान हवे संगवारी हो। देखो नीचे मन में भी हनुमान भगवान के मूर्ति उर्ति हवे, ऊपर में भी ये दे। तो मैं ह चारों मुड़ा घूम घूम के घंटी मन ला बजा बजा के मतलब आरती वारती करत हवं। अउ ये मेरा हवे दुर्गा माँ के मूर्ति हवे संगवारी हो, मतलब अंदर में, अउ एमे ताला लगे हवे, पता नहीं काबर हमेशा लगे रहिथे संगवारी हो एमे। अउ बस वही माँ कारू कन्या वाले बस खुले रहिथे। तो चलो आरती वारती कर लेथन, ओकर बाद संगवारी हो आप मन से पूरा आरती तो हो चुके संगवारी हो। अब बस बच गे राम भगवान अउ लक्ष्मण अउ सीता माता के अलग से। अउ हवे साइड में ये देखव, में लिखाए हवे श्री राम लखन अउ कुछ लिखाए हवे नइ दिखत हे, पढ़े हव त वही में आरती करत रहे हवं। एमे ये वाले ला लास्ट में करे हवं, पहले ओती से मतलब एक चक्कर लगा के गोल भावर ऊंच आरती करे हवं, ओकर बाद पति देव आरती करत हवे परी ला पकड़ के, काबर कि वो मैं करत रहे हवं तब वो वीडियो बनात रहिस हवे, तब वो बस वही करत हवे। देखो ये हरे माँ कारू कन्या संगवारी हो, अगर आप मन कुछ मन्नत मांगना रही तो वो बिल्कुल यहाँ आप मन ह बेलदा के पास में हवे माँ कारू कन्या मंदिर, वहाँ जाके मांग सकथव। बोले जाथे कि हर मनोकामना पूरी करथे संगवारी हो। अउ ये संगवारी हो, देखो ऊपर में बड़े जान सांप हवे। शिवलिंग भगवान है, भगवान के। ये वाले शिवलिंग वाले हरे, अंदर ले देखात हव, अंदर में कुआं हवे, कुआं हवे बोले जाथे, पर कुआं नहीं है। हाँ, शिवलिंग हवे, शिवलिंग। संगवारी हो, देखो, हमन बोलत हन ना, ते ह ना एकदम डबल डबल गूंजत हवे। आवत ना। बरसात के दिन में संगवारी हो, एमे पूरा ना पानी भरे रहिथे एकदम पूरा यहाँ तक, मतलब कि पूरा पैक हो जाथे पूरा। देखो संगवारी हो, एती बर हवे कुआं, ए दे अंदर में हवे ना, एकरे अंदर में हवे, मोटर पाइप लगे हे, ए दे पानी ऊपर तीर आ जाथे। ए दे भगवान मन के फोटो हे, मूर्ति। संगवारी हो, हमन पूरा दर्शन कर रहे शिवलिंग के भी अउ कारो कन्या माँ के घर में। अउ एती बर भी हेवे, ए दे, अउ वो लास्ट वाले शनि महाराज हरे। पूरा एकदम सुंदर नजारा हे संगवारी हो, पूरा चारों मुड़ा पूरा देवी देवी ही हेवे। ए दे नवरात्रि टाइम में आबो त पूरा अच्छा से देखाबो संगवारी हो, एकदम मेला भराए रहिथे। चलो, हो गया। एकदम धूप करे हवे। 1 बज गे, हमन ला आए आए बहुत टाइम हो गए। वीडियो वीडियो बनात रहे, थोड़ा से मामी मन कर बैठ गे रही हमन, मजाक मजाक करत रहिस। अब जाबो घर संगवारी हो। संगवारी हो, ओकर पीछे में अउ बहुत सारा मंदिर हवे, ओती बर हमन नइ जातेन अभी, काबर कि एकदम धूप करे हवे, तेकर सेती। अउ आप मन कमेंट करहू त एकाक दिन, त हमन फुल पूरा मंदिर ला देखाबो, एकाक ठन ला पूरा। बस अभी अतने ल देखात हन, वीडियो ज्यादा लंबा हो जाही, तेकर सेती अउ ज्यादा हमन हे करत हन। ये दे, बहुत बड़े जान ग्राउंड हे, हमन नीचे में बैठ गए हवे। ये दे। पसीना पसीना हो गए, गर्मी लग गई ना परी।